कि सूट बूट पहनाला से हीरो न कहई माए बाबूआ कि लड़ा की पटावाला से हीरो न कहई माए बाबूआ अरे लड़ा की पटावाला से हीरो न कहई माए बाबूआ खाली जानकार कर देवे आ तू त लफुए कहई बाए बाबूआ तू त लफुए कहई बाए अरे बाप रे ये भाग है छुट्टा साड़ के तरह आप सूट बूट पहनो किए शेरवानी तोरा सानी भोजपुरी में अच्छा भोजपुरी में डांस में भीड़ नहीं हां एगो ढलाई पर हाथ रख ली हां एगो पिलर पर एगो छाजा अच्छा बस डांस है अच्छा मुखिया जी के साले हैं बताइए इधर सार्वजनिक साले हो गए हां बाकी थोड़ा सा छूम लीजिए कि सूट बूट पहनाला से हीरो न कहई माए बाबूआ सूट बूट पहनाला से हीरो न कहई माए बाबूआ तू त लफुए कहई बाबा ए बाबूआ त लफुए कहई दीदी लफुए तो कहेंगे लेकिन एगो चीज छूट रहा है उसमें तू त लफुए कहई बा ए सरऊ तू त लफुए कहई बा ए सरऊ काला नोट पहनाला से हीरो न कहई बा ए बाबूआ काला नोट पहनाला से हीरो न कहई बा ए बाबूआ तू त लफुए कहई बा ए बाबूआ कनो न सबे कहई बा ए बाबूआ आइए हां मुखिया प्योर लफुआ है सबसे अच्छा हीरो बाबू सबको देखकर मुझे सोहर गाने का मन करता है और बाकी इसके थोड़ा सा डांस करना तो पहले डांस करवाइए अच्छा ये ए चच्चा पता है दीदी जब हम लोग चले जाएंगे ना तब इसका डांस देखिएगा अच्छा रिकॉर्डिंग पे पापा जी का क्या नाम है पापा जी का नाम लड़का दूध कटू बात बाकी आइए डांस करना है हाँ? थोड़ा सा तो चला जाता है दहेज पे कार है बाकी आइए आप लोग झूमिए तब मजा आएगा बाकी कहना है अभी निकले कि सूट बूट नहीं करना है हाँ कि लड़ा की पटावाला से हीरो न कहई माए बाबूआ लड़ा की घुमावाला से हीरो न कहई माए बाबूआ अरे लड़ा की पटावाला से हीरो न कहई माए बाबूआ लड़ा की घुमावाला से हीरो न कहई माए बाबूआ तू त लफुए कहई बाए बाबूआ तू त लफुए कहई बा ए बाबूआ तू त लफुए कहई बाए बाबूआ तू त लफुए कहई बा ए बाबूआ चाचा जी की तरफ से रविंदर राय उनके तरफ से 101 रुपए के प्यार आशीर्वाद मेरे तरफ से प्रणाम नमस्कार।